बिशा बर सग़ीर जी अज़ीम बुज़ुर्ग हस्ती दरगाह गौसुल हक़ हज़रत मखदूम सरवर नूह जो 448 सालिया नौ उर्स मुबारक हाल में इंतहाई अक़ीदत एहतराम सां मल्हायो वियो। दरगाह गौसुल हक़ हज़रत मखदूम सरवर नूह जे कादे नशीन सरवर जमाई जी रूहानी पेशवा PPMN ने मखदूम जमीलुज़्ज़मा दरगाह सरवर नूह पहुंची सालियाना साओ सूमार जे उर्स तक़रीबा जो आगाज़ किया। उर्स के मौके ते सरवर जमाई जी रूहानी पेशवा PPMN ने मखदूम जमीलुज़्ज़मा सिंध समेत मुल्क जी कुंड कुड़िश में आयल सरवरी अक़ीदतमंदन ऐं ज़ाइरन के ख़िताब कंदे चयो त अल्लाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अताअत कयो ऐं पंहिंजे औलाद के दुनिया जी तालीम सां गॾु दीनी तालीम सां पिणु नवाज़ियो, छाकाणि त दीनी तालीम ते आख़िरत जो छुटकारो ॾियारी थी। हुन वधीक चयो त सिंध जी सरज़मीन अज़ीम औलियाउनि बुज़ुर्गनि जी धरती आहे, जंहिंजे करे सिंध ॾांहुं मेरी अखि खणण खां पहिरीं दुश्मन क़ुवतुनि खे सूफ़ी बुज़ुर्गनि जी ग़ैबी ताक़तुनि खे मुंहुं ॾियणो पवंदो। इन मौक़े ते मखदूम जमीलुज़्ज़मा तक़रीर दौरान मखदूम मोहम्मद अमीन फ़हीम जूनियर जी पैदाइश जो समूरी सरवरी जमाई समेत आयल ज़ाइरन के मुबारक पे ॾिनियो। ॿिए तरफ़ सालाना उर्स के मौके ते मखदूम हाउस हाल जे मुख्य गेट आॾो PPMN ने मखदूम जमीलुज़्ज़मा पारां पाकिस्तान जी क़ौमी परचम पाकिस्तान पीपल्स पार्टी परचम जी परचम कुशाई करे मुल्क की क़ौमी सलामती लाइ ख़ुसूसी दुआ पिणु घुरी। जॾहिं त हाल म्यूनसिपल कमेटी इंतज़ामिया पारां उर्स के मौके ते दरगाह सरवर नूह खे रंग बिरंगी बल्बन सां सिंगारियो वियो। पुलिस इंतज़ामिया पारां दरगाह जे दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि समेत शहर जे दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते सख़्त सिक्योरिटी जो इंतज़ाम कयो वियो आहे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।